Hi friends, it's me here, Ehsan Ali Lund, and today's topic is very interesting. It's what is preposition? What is preposition? आज असांजो topic आहे preposition छा खे चइबो आहे. The definition of preposition is a word that is used to link with noun or pronoun or relationship between other words, noun, verb, adjective. प्रीपोजिशन असांजो उहो लफ़्ज़ आहे जेको नाउन ऐं प्रोनाउन जो रिलेशनशिप ॾेखारे कंहिं ॿियनि लफ़्ज़नि सां जीअं नाउन आहे वर्ब आहे एडजेक्टिव आहे फॉर एग्ज़ाम्पल द केट इज़ अंडर द टेबल द केट इज़ अंडर द टेबल नंबर 2 माई बुक इज़ ऑन द टेबल हाँ ॾिसो जेको आहे पहिरें नंबर जुमिले में हुयो असांजो द केट इज़ अंडर द टेबल हाणे अंडर जेको आहे असांजो प्रीपोजिशन आहे ऐं ॿिए नंबर जुमिले में ऑन जेको आहे असांजो प्रीपोजिशन आहे हाणे पहिरें जुमिले में अंडर जेको आहे असांजो नाउन सां लिंक ॾेखारे थो जीअं अंडर द टेबल हाणे अंडर जेको आहे पूरे जुमिले जो लिंक ॾेखारे थो हाणे द कैट इज़ ॿिली आहे ठीकु आहे द टेबल हाणे इहो कीअं असांजो जुमिलो कनेक्ट थींदो या जेको आहे असांजो नाउन कनेक्ट थींदा उहो अंडर सां थींदा द कैट इज़ अंडर द टेबल हाणे अंडर जेको आहे असांजो टेबल सां कनेक्ट करे थो उनखां पोइ असांजो ॿियो नंबर जुमिलो आहे माई बुक इज़ ऑन द टेबल हाणे ऑन जेको आहे असांजो छा करे थो टेबल सां वरी लिंक ॾेखारे थो उनखां पोइ असां पढ़ंदासीं टाइप्स ऑफ प्रीपोजिशन पढ़ंदासीं छा पढ़ंदासीं असां टाइप्स ऑफ प्रीपोजिशन हाणे टाइप्स ऑफ प्रीपोजिशन में नंबर 1 आहे असांजो प्रीपोजिशन ऑफ टाइम नंबर 2 आहे असांजो प्रीपोजिशन ऑफ प्लेस नंबर 3 आहे असांजो प्रीपोजिशन ऑफ डायरेक्शन नंबर 4 आहे असांजो प्रीपोजिशन ऑफ एजेंट लेट्स स्टडी द टाइप्स ऑफ प्रीपोजिशन नंबर 1 प्रीपोजिशन ऑफ टाइम इट रेफर्स टू व्हेन जेको असांजो कॾहिं जो पुछे कॾहिं असांजो छा खे शो कंदो आहे टाइम खे हाणे ॾिसो एग्ज़ाम्पल ऑन एट इन बिफोर आफ्टर नंबर 1 कायदे-आज़म वॉज बॉर्न इन डिसंबर कायदे-आज़म वॉज बॉर्न इन डिसंबर इन जेको आहे असांजो छा ॾेखारे थो टाइम ॾेखारे थो हाणे ॾिसो असां चऊं कायदे-आज़म कॾहिं पैदा थियो व्हेन वॉज बॉर्न इन कायदे-आज़म वॉज बॉर्न इन डिसंबर इन जेको आहे असांजो प्रीपोजिशन ऑफ टाइम खे शो करे थो नंबर 2 आहे असांजो माई वेकेशन एंड्स ऑन मंडे मुंहिंजूं मोकलूं मंडे सूमर ते ख़तमु थींदियूं हाणे ऑन जेको आहे असांजो छा थींदो प्रीपोजिशन ऑफ टाइम कॾहिं ख़तमु थींदियूं ऑन मंडे याने सूमर ते हाणे सूमर ते जेको आहे असांजो छा थी वियो हाणे प्रीपोजिशन ऑफ टाइम इट गेट्स हॉट एट नाइट राति जो गर्मी थिए थी हाणे हिते जेको आहे एट नाइट एट जेको आहे असांजो छा थी वियो प्रीपोजिशन नंबर 2 आहे असांजो प्रीपोजिशन ऑफ प्लेस इट रेफर्स टू वेयर जेको असांखे रेफर करे वेयर ॾांहुं याने वेयर जो क्वेश्चन पुछे उहो असांजो प्रीपोजिशन ऑफ प्लेस आहे फॉर एग्ज़ाम्पल अंडर अबव इन एट बिलो etc नंबर 1 आहे असांजो अहमद इज़ वॉकिंग एट रेलवे स्टेशन जेकॾहिं असां हिते वेयर जो क्वेश्चन पुछूं अहमद किथे घुमी रहियो आहे वेयर पुछूं त पोइ असांजो छा थींदो एट रेलवे स्टेशन हाणे एट जेको असांजो वेयर जो आंसर ॾिए थो नंबर 2 आहे असांजो रिज़वान इज़ इन रिज़वान ऑफिस में आहे जेकॾहिं असां हिते वेयर जो सवाल पुछूं रिज़वान किथे आहे वेयर पुट करूं त असांखे जेको आहे प्रीपोजिशन ॿुधाईंदो रिज़वान इज़ इन ऑफिस रिज़वान किथे आहे इन ऑफिस याने ऑफिस में आहे नंबर 3 आहे असांजो अ चाइल्ड इज़ प्लेइंग अंडर द टेबल टेबल हिकु ॿार किथे खेॾी रहियो आहे टेबल जे हेठां खेॾी रहियो आहे नंबर 3 आहे असांजो प्रीपोजिशन ऑफ डायरेक्शन इट रेफर्स टू डायरेक्शन प्रीपोजिशन ऑफ डायरेक्शन असांखे छा ॿुधाए थो डायरेक्शन ॿुधाए थो एग्ज़ाम्पल टू अप डाउन इनटू नंबर 1 आहे असांजो जुमिलो ही वेंट टू कराची केॾांहुं वियो कहिड़ो डायरेक्शन आहे कराची जो डायरेक्शन आहे उहो केॾांहुं वियो कराची वियो नंबर 2 आहे दे वेंट अप द हिल उहे काॾे विया अप द हिल याने टकरी जे मथां विया हाणे 2 ऐं अप असांखे छा ॾेखारनि था डायरेक्शन ॾेखारनि था उनखां पोइ असांजो चौथो नंबर आहे प्रीपोजिशन ऑफ एजेंट चौथो नंबर छा आहे असांजो प्रीपोजिशन ऑफ एजेंट में सिर्फ़ु असांजा 2 प्रीपोजिशन आहिनि बाय एंड विद बाय असां यूज़ कंदा आहियूं लिविंग थिंग्स सां एंड विद जेको असां यूज़ कंदा आहियूं नॉन लिविंग थिंग्स सां फॉर एग्ज़ाम्पल नंबर 1 ही गेट्स अ लेटर रिटन बाय मी हाणे मी जेको छा आहे असांजो लिविंग थिंग्स आहे इन सां गॾु छा लॻंदो बाय लॻंदो नंबर 2 आहे असांजो ही किल्ड अ डॉग विद गन हाणे हुन नांग मारियो छा सां
बंदूक सां गन जेको असांजो नॉन लिविंग थिंग आहे। हाणे प्रीपोजिशन ऑफ एजेंट में असां छा पढ़ियो आहे, बाय एंड विथ ऐं उन्हनि जा यूज़ेज। बाय जेको असांजो लिविंग थिंग सां लॻंदो एंड विथ जेको असांजो नॉन लिविंग थिंग सां लॻंदो। मूंखे उमेदु आहे अॼु जो जेको आहे लेक्चर तव्हांखे पसंदि आयो हूंदो। थैंक्स फॉर वॉचिंग माय लेक्चर।